हे राम, बणा दे सारे काम मेरे भी भाई देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा और भली करेगा वो भी अपने लिए करेगा भाई, किसे दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। तो भई धोखेबाज, मतलबी रिश्तेदार हर घर में मिल जाएंगे। कि अपणे न्यू कहा करते ना कि अपणे मारे छाह में गेरे, तो वा कहावत ईब झूठी होती नजर आ रही है। अपणा कोई नहीं रह रहा, किसे का कितना ही कर लो, आदमी जड़ काटण आळे रह रहे हैं, साथ देण आळा कोई नहीं। किसे का कितना ही भी कर लो, कोई भी सासू होगी उसने बहू पड़ोसियां की बढ़िया लागेगी, कोई भी बाहण होगी उसने भाई पड़ोसियां का बढ़िया लागेगा, कोई भी भाई होगा उसने बाहण पड़ोसियां की बढ़िया लागेगी कि फलाण्या की छोरी तो बहुत सूधी है। अर बाहण ने भी पड़ोसियां के भाई छोरे बढ़िया लागेंगे कि फलाण्या का छोरा इतना बढ़िया अपनी बाहण का बहुत कर रहा है। खुद का भाई चाहे कुछ कर लो, चाहे उसका बिछौना बन जाओ, उसका तळै बिछ जाओ, फेर भी उस बाहण कै न्यू नहीं आवेगी कि यो तेरा भाई तेरे खातर कितना कुछ कर रहा है। कितनी ए बहू सासू की कर लो, कितनी ए भी कर लो सेवा, फेर भी वा पड़ोसियां की बहू नै सराहवेगी। मतलबी रिश्ते इतने हो रहे, सब नहीं है, 10% बढ़िया भी हैं, ये मत लगाइयो कि 90% पै तो पाणी फिर रहा है। कि खुद की बहू बेटी बढ़िया ना लागै, दूसरे की लागै, तो वा ए बात होगी नी कि अपणी थाली में घी थोड़ा लाग्या करे, दूसरे की में घणा लाग्या करे। और जब दूसरे के घरां जाकर देखोगे ना, दूसरे के माहौल में ढळ के देखोगे, तो तमने सारी आँख थारी आप पै खुली की खुली रह जाएंगी। ज्यूकर तमने पड़ोसियां की बहू बढ़िया लागै है, तमने पड़ोसियां की छोरी बढ़िया लागै, तमने पड़ोसियां के छोरे बढ़िया लागै है, तो उन पड़ोसियां ने भी थारे घर की बहू बढ़िया लागै है। इस बात ने जितना समझोगे ना तगाजे, तो उतना ही थारे लिए ठीक होगा। जो छोरी अपने भाई की चुगली पड़ोसियां कै जाकर कर देगी, जो छोरी अपने माँ बाप की चुगली पड़ोसियां कै जाकर कर देगी, वा छोरी ना घर की होंदी, ना घाट की होंदी, ना पीहर की होंदी, ना सासरे की होंदी, वा तो नास की टैटी होवै है, वा सुरपणखा होवै है। न्यू ला लो एक किस्म तै कि वा कितना भी नुकसान करवा देगी, पर वा अपने आप का घमंड नहीं टूटण देगी, अपने आप की नाक नै नीचे नहीं होण देवेगी, चाहे आगे उसका राम खड़ा हो। कितना ए भी कर लेंगे उसका, उसने तो अपने मुंह गेल्या अपने घर क्यां की बुराई करणी ए करणी। वा उस चीज का ढंढोरा पीटती फिरेगी जगह जगह कि मैं बढ़िया हूँ, म्हारा कुणबा गलत सै। उसमें चाहे छोरी आ ली, चाहे छोरा आ लिया, जो गलत है, जो ये रिश्तेदार कह्या करै, मतलबी रिश्तेदार, मतलबी अपने कुणबा कोई भी है, वो शकुनी का रोल निभा के छोड़ै है। अपने घर में शकुनी आळा हाल कर देगा, घर की महाभारत बणा देगा। अपणी बात नै लोगां कै आगै फोनां में भी दिखावै है कि देखो म्हारी गेल्या न्यू होई। अर लोग हैं तमाशगीन, देखेंगे, स्वाद लेंगे, चले जाएंगे, कोई थारी हेल्प थोड़ी ना करेगा। उस चीज नै भी मतलब लोग न्यू सोचै हैं कि मौका मिल रहा, फायदा ठा लो। तो भाई, जो आदमी, जो बाहण अपने भाई की नहीं होंदी, वा किसकी होवेगी? जो लुगाई अपने आदमी की नहीं होंदी, वा भी किसकी होवेगी? जो अपने भाईचारे का, अपने मायके का इज्जत बेइज्जती नै नहीं समझती, वा सासरे की इज्जत बेइज्जती नै के खाक समझेगी? पहले कहा करते, अपना मारै छाह में गेरै। आज की कहावत कहूँ हूँ, अपना तो वो घा देवै है जिसका दवाई भी असर ना करे। पहला तो घा देंगे, फिर कुरेद देंगे। घा देवेंगे उसमें भी दर्द होगा और कुरेद देंगे उसमें भी दर्द होगा। भाई भाई का हक खा जाएगा। बड्डा भाई ब्याह राख्या, छोटे कै बहू आ जाएगी, छोटे की बहू बड्डे के बहू नै न्यू कह देगी, मेरा घर खा लिया। क्यां तै? बड्डा काम में नहीं करता। मतलब काम इसा हो रहा है, एकला रहना पसंद करे है, ना सासू ना ससुरा, घर लागे सुथरा, ना हो जेठ ना दुराणी, कुछ नहीं हो, बस म्हारा आपां हो, म्हारे बालक हो, हम हो। फेर भी बांगड़ बाजे, फेर भी रोज तीसरे दिन उसके हाड़ छित्तै। चाह के रहे हो? कुणबा होया करता, सारा कुणबा मिलजुल कर रहा करता। ये भी सब भूंडा काम हो रहा है कि मतलब खातर तो भाई नै याद कर ले है, मतलब खातर बाहण नै याद कर ले, मतलब खातर माँ बाप नै याद कर ले है। नहीं, कोई भी किसी नै याद करके कती राजी नहीं है भाई। मतलब का रिश्ता हो गया सब कुछ। लोग का लुगाई का मतलब का रिश्ता, बाहण भाई का मतलब का रिश्ता, सास बहू का मतलब का रिश्ता, हर चीज, हर रिश्ता मतलबी हो रहा है। कोई भी बेमतलब किसे नै किसे का काम नहीं आंता, ना किसे का काम करके राजी। मतलब हो तो काम करते, नहीं तो 90% आदमी इसे हो रहे हैं, इसी लुगाई हो रही है। लुगाइयां का तो कति बुद्धि भ्रष्ट हो रही है। लुगाई तो अपने आप पे ना, जिसना घमंड कर लिया ना, वो घमंड में ही मर जा आदमी, उसकी एंड लिकड़ती है नहीं। कुत्ते की पूंछ वाला हाल हो, क्या फूकणी में भी दे ले चाहे 6 महीने, लिकड़ेगी जब भी बांगी होकर लिकड़ेगी। तो एक आधी छोरी घर में इसी होवै है, एक आधा छोरा भी घर में इसा होवै है जो नकम्मा होवै, घर नै पाड़ दे। एक आधी बहू भी इसी घर में आ जाया करे कि कुणबे के पाड़ के दो कर दिया करे। वा बहू इसी होया करे, वा पीहर में भी योए काम करवाया करे और वा सासरे में भी योए काम करवाया करे। उसकी किसी गेल्या नहीं बण्या करती, ना वा बणा के राख्या करती, क्योंकि भाई घमंड इतना होवै उसनै, वा तो राम तै मिल कै आ रही होवै कि ना तो वा बुरा कर सकती, ना वा बुरा सह सकती। बस उसका एक स्पीच देण का तरीका इसा होया करे कि सब नै वा इसा कर लिया करे, जणू तो तेरे ही होगे। अर फिर वो जो स्पीच गा के जावै है पड़ोसियां का आगै, अपणे आंसू बहा के जावै है, जो पड़ोसियां का आगै अपणी वो कह्या करे बेचारापण दिखा के जा ना, फिर वो पड़ोसी उसकी बात सारे गाम में पूर दे हैं। घूम फिर के, घूम फिर के वा बात घरां आए लेवै है। जब तो फिर ये छड़े लागै हैं उनके, उन छोरियां के। इतना ए काम ना वो कर लो कि अपने सासरे में और अपने मायके में भी फाउंडेशन बना कर रख लो, दोनों जगह की इज्जत थारे हाथ में होवै है, नहीं तो खंडा तो कदे भी लो। दो घरां नै, दो गामां नै बांधण आली एक छोरी होवै है, अगर ना बेरा हो तो। मायके की इज्जत भी छोरी के हाथ में हो, अर भाई ससुराल की इज्जत भी छोरी के हाथ में हो, क्योंकि उड़ै वा बहू बन जावै है। पर समझती तो है नहीं, न्यू सोचै हैं हम तो जिस दिन उस घर में कदम रख दिया ना तो म्हारा ही हो जाओ सब कुछ, ना उड़ै सासू नणद आणी चाहिए। मायके में न्यू कहेंगी म्हारे माँ बाबू रहे रहो, बहू नहीं रहनी चाहिए कतई भी। उन्हें की चालो, उन्हें की वो करो, उन्हें की मानो, उन्हें नै पंचाकड़ बना। अरे जब तम किसे की नहीं बनती, के हमारे रिश्तेदार, छोरी के सासरे में ज्यादा पीसा है, गरीब भाई है ना, मदद नहीं करेगी, बात नहीं करेगी, पड़ोसियां का झोला झाड़ जाएगी, लेकिन भाई का नहीं आवेगी। न्यू नहीं आवेगी कि कदे तेरा भाई तेरे पे मदद मांग ले। एक तै एक इसा मतलबी रिश्ता हो रहा है, इतना भूंडा काम हो रहा है कि छल कपट। खुद नै भाई भतीजे की जड़ काटण में शर्म नहीं आती, इसी छोरी हो रही है। पर ऊपर आला बैठा है, जो जिसा करै है, धीरे धीरे भगवान उसनै न्यू कहवै है, मौका बहुत देवै है कि तू सुधर, तू सुधर। चाहे वो छोरा है, चाहे वो छोरी है, जो घर नै तोड़ै है, जो घर नै तोड़ण का, कुणब्यां नै तोड़ण का, अपणे कुणबे नै, परिवार नै तोड़ण का काम करै है, भगवान उसनै खूब मौका देवै है कि भाई इब तो तू सुधर जा। लेकिन वो सुधरता नहीं। लेकिन वो जब सुधरै है, जब उसकी औलाद बड्डी हो जा और उसके बालक न्यारे न्यारे पाट जा, जब वो सुधरै है, नहीं तो सुधरता नहीं। तो भाई रिश्ते इतने मतलबी हो रहे हैं आजकल कि जाम जाम के राजी हो रही है लुगाई। दो बालक जाम दिए मन्नै, तीन छोरे जाम दिए। रे वे तीन छोरयां पे उस एक माँ बाप का पेट नहीं भरता, अर एक माँ बाप तीन छोरयां का, चार छोरयां का, पाँच बालकां का पेट भर दे है। इब आजकल इतने मतलबी रिश्ते हो रहे हैं कि बहुत घणे, कि सारे बालकां पे एक माँ बाप का पेट नहीं भरया जाता। इतनी भूंडी दुर्गति आजकल बड्डे बुढ़ियां की हो रही है ना, इतनी किसे की नहीं हो रही। और ये छोरी इतना घमंड करे हैं कि बाप की जमीन पर न्यू सोचेंगे कि म्हारा ए कब्जा हो जा, म्हारे भाई नै फटक भी ना मिले। और भाई के कंध्या पर इतनी बड़ी जिम्मेदारी हो जावै है कि बहू की सुणै या बाहण की सुणै या माँ बाप की सुणै, वो इसा बेचारा पिस जा है कि वो किंघे का नहीं रहता। आखिरी टाइम वो न्यू सोचै है कि तू इस दुनिया तै चल्या ही जा। तो भाई इतना भी मजबूर मत करया करो अपने भाई नै, अपने घर के बेटे नै, कि वो मरण पर मजबूर हो जा। सारा काम करया धरया एक समझ का है। अगर समझ अच्छी हो तो सारा काम सही हो जा, अर समझ खराब हो तो भाई निम्मे खराब धरी जाया करे। क्योंकि कह्या करे ना, थोड़ी समझ और ज्ञान का अभाव दुखी कर दिया करे घणा करड़ा। ठीक, इब ज्ञान हो नी अन्ने का तो वो के रिश्तेदारी निभाओगा? रिश्तेदारी में कितना ही रुपया दे के देख ले, उल्टा नहीं आंता। याड़े तक के मुंह के बोल भी नहीं रहते। भाई नै भाई इसा हो रहा है कि एक डोले पर इतनी लड़ाई बाज जा कि वो डोले नै भी पाड़ के फेंक दे हैं। न्यू नहीं बेरा, एक कदम रख्या दूसरे की हमनै आस उम्मीद नहीं कि अगला कदम भी हम रखेंगे, पर एक डोली पर इतनी लड़ाई बाज जा कि थाने तहसीलां भी हो जा और गोली भी चल जा। ट्रैक्टर पर लड़ाई हो जाएगी, भैंस पर लड़ाई, न्यारे होण पर लड़ाई, ढोबरियां पर लड़ाई, हर चीज पर लड़ाई। अपनापन रह्या ही नहीं, कड़ै है अपनापन? अपनापन तो है ही नहीं। बुरा काम हो रहा है कत्ती। बाहण नै भाई देख कर राजी नहीं, भाई बाहण नै देख कर राजी नहीं, माँ बाप नै कोई सा, याड़े तक कि दो बेटे हैं तो माँ बाप नै भी न्यारे न्यारे करते हैं। अरे बुढ़िया नै तो कट्ठे रहण दिया करो, बुढ़िया नै तो कट्ठे मरण दिया करो। याड़े ते एक इसा काम है कि एक ते एक इसी बहू अंतार आ रही है जो नू कह दे है कि मेरी सासू घर में नहीं रहनी चाहिए, चाहे या छोरी करो चाहे अपने पीहर। एक आधी इसी बहू है कि पूरी की पूरी जिंदगी सासू ने अपने पीहर में या फिर अपनी बेटी के गुजारनी पड़ जा है। तो वह लुगाई, वह बहू भी न्यू कहे हैं, ढंढोरा पीटे हैं कि म्हारे जिसी लुगाई तो सै ही नहीं दुनिया में। सही कहे हैं वह, या बात कान खोल कर सुन लो। उन जिसी लुगाई तो धरती पे जन्म लेना ही छोड़गी, क्योंकि वही उन जिसी डायना का जरूरत भी कोनी इस संसार में। वह तो इतनी हड़खाई हो है जो खुद अपने, भगवान इसा करे, जिसने भी अपनी सासू उसके पीहर या छोरी के भेजी हो, उसकी गेल्यां भी भगवान उसी कहानी कर दे ना, फेर तो न्यू हो जावे कि दुनिया के आँख हो जावे। एक तो एक इसी डायन है अनाथ आश्रमा में छोड़्या हुआ, इसमें वृद्धाश्रम में छोड़्या हुआ है बड़े बूढ़े ने, प्रॉपर्टी ले ले, पीसे ले ले उनके, खा ले कति लूट खसोट के उन्हें, फिर वह सेवा मांगे ना, जब सेवा का मौका आ जावे है, फिर उन्हें वृद्धाश्रमा में गेरया हुआ है, किते बेटी का पहुँचाते हैं, किते उन्हें पीहर फूक्या हुआ है, गेरया हुआ है, उनकी खुशामद नहीं करी जाती। क्यों? बदबू आवे, मूत में तो बदबू आवे। करके देखो कितना फल मिलेगा, नहीं तो कदम कदम पे तमने न्यू रोना पड़ेगा, न्यू आंसू बहाना पड़ेगा। और भाई, थारे ती जब तो भगवान रिश्ते नहीं देता, क्योंकि तम निभा तो सकते नहीं। तो रिश्ते निभाण खातर भी दिल चाहिए, व्यवहार चाहिए। ये व्यवहार होगा ही नहीं तो के मूत के रिश्ते निभाओगे तम? तो रिश्ते वह निभा पावेंगे जिसने रिश्ते की कदर होगी। और जो न्यू सोचेंगे ना कि मतलब हम तो एकले रह के राजी हैं। अरे बंधी बुहारी तो बंधी ही होवे है, जब वा बिखर जाया करे ना तो सींक सींक खंड जाया करे, वा क्या ही काम की ना। और बंधी बुहारी इसी सफाई कर देवे और खंडी सींक क्या ही काम की नहीं। क्यों, मानो तो ज्ञान, ना मानो तो बकवास। बेशक चले जाया करो भाई, हमने फालतू का किसी की भीड़ की ज़रूरत भी ना है। जिसने बढ़िया लागे, लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दियो अपनी बेटी भाण की। धन्यवाद।